संगवारी हो, ये मला देखत हस, याद हे वहाँ तीजा चौकी के नहीं, तैयार हो गे रहे। अउ एकर भाई ह धोखा दे दिस, जैसे मोला धोखा दिस ना, वैसे ही एला धोखा दे दिस हे। जय जोहार संगवारी हो। देखो, अउ संगवारी हो, ए सूट ला मैं ह बना हा, देख सकथस, एकर एला देख ले, प्रचार प्रसार कर देथों। कथे के सिलाई वाला वीडियो डाले वैसे ही के, लेकिन ओमे अब्बड़ टाइम पास हो जाथे, जल्दी सिलाई नहीं देथे। ए पीछे इसने बना हो, ज्यादा खुला वाला नहीं बना हो, अउ ए इसने हे। लेकिन ए हरे पैजामा में पहिन के पहिनही ना त अच्छा दिखही। ये लेगिस हो गए हे, अउ मोर कर पैजामा नहीं, मैं पैजामा वाला नहीं पहिनो, तेकर सेती पैजामा नहीं सिले हो। अउ ए सूट ला बना हो, ये सुखिया खोकर बहिनी बर हे नहीं है। अउ यहू ला एकर भाई ह धोखा दे दिस, जैसे मोला धोखा दे। वहाँ बताओ संगवारी हो, रोटी धर के आ रहा है, कुकरी साग ला खाइस, अब एला बिना धरे लेगे। बिना धरे ही चल दिस। ए ह नहीं गे हो कथे, बाद में जाहूँ इसी के, अउ एला तो एकदम हे धोखा दिस भाई। संगवारी हो, पूरा धोखा दे दिस हे। अउ अब मोहाटी में पूरा तैयार हो बैठे रहे, देखो। मैं मोहाटी में तैयार हो बैठे रहे, संगवारी हो। तहान एला केहों, एला पहिन के देख, मैं ह सिले हों इसी के, देखो कैसे हवे, कमेंट करके बताओ। बहुत सुंदर अकन ए हरे थान वाला मीटर वाला कपड़ा, जेला मैं ह लेके लाने रहूँ, अउ ये देख रहे बहिनी बर सिले रहूँ। अब एकर बहिनी ह पहिनही ना, त एकर में ढीला होही, कड़ा होही, तेला नहीं जानो, काबर कि मैं ह बिना नापी के सिले।